आगे आप मन ला दिखाबो संगवारी हो मोक्ष धाम, जो हमर राजिम टाइप के दूसरा तीरथगढ़ हरे, जिहाँ मरे के बाद हमन हर मतलब अस्थि ला विसर्जन करे बर जाथन। ऐसे जगह हमर सांकड़ डहर, जो हमर पास के शिवनाथ नदी के तट में स्थित हवे संगवारी हो। अउ आप मन ह जान सकत हो कि हमर पहला छत्तीसगढ़ के मोक्ष धाम राजिम हरे। अउ राजिम के बाद हमर इलाका के ह शिवनाथ नदी में बसे दूसरा मोक्ष धाम सांकड़ डहर हरे संगवारी हो। आगे आप मन देख सकत हो संगवारी हो कि लोगन बाग मन ह कइसे लकड़ी के कटाई करत हवे। रोड बनाए बर, अपन सुविधा बर का लकड़ी के कटाई करना उचित हे संगवारी हो? आप मन ह कमेंट में जरूर बताहू संगवारी हो। आगे आप मन देख सकत हो लाई चोपी खेत में करे हाबे संगवारी हो, जेमन परहा वाले मन हे परहा करे हे, थरहा वाले मन थरहा करे हे, अउ बाकी अपन अपन सुविधा अनुसार करे हे संगवारी हो। त संगवारी हो, हमन ह एदे जस्ट सांकड़ डहर पहुंच गे हवन संगवारी हो। इहाँ 2 दिन बाद मेला लगने वाला है संगवारी हो, हमन पहिली ले आगे हाबे हन। अउ आप मन ला मैं अभी पूरा सांकड़ डहर ले एक्सप्लोर करके बताहूँ संगवारी हो। त जब तक वीडियो में आप मन बने रहो, देखत रहो, अउ एक लाइक कमेंट जरूर कर दे करो संगवारी हो, तेकर से हमन ला कम से कम मोटिवेशनल मिलत रथे। आप मन के लाइक, कमेंट अउ एक सब्सक्राइब हर हमन ला इतना मोटिवेट करथे कि हमन आगे वीडियो अउ बनाए बर इंस्पायर होथन। त आप मन के मया दुलार बनाए रखो। त आगे आप मन देख सको संगवारी हो कि ये वही जगह हरे जहाँ मुंडन उंडन के कार्यक्रम ल करे जाथे और यहीं अस्थि विसर्जन होथे संगवारी हो। ऊपर आप शिवलिंग देख सकत हो और बहुत ही खूबसूरत नजारा है संगवारी हो। आगे आप मन ला दिखाथन हमन ह हमर सुग्घर से भोलेनाथ के मंदिर के दर्शन करवात हो संगवारी हो। त एती आप मन देख सकत हो संगवारी हो, डोंगा पार करके नदिया ऊपर जावत हवे संगवारी हो। अभी हमू मन उही डाहन जाबो संगवारी हो, अउ आगे आप मन ला दिखाबो महादेव ला। अउ आप मन आगे देख सकत हो सतनामी मन के जैत खाम सुग्घर बीच नदिया म बने हे संगवारी हो। अउ आगे आप मन महादेव देख सकत हो, ये महादेव के जटा ले सुग्घर गंगा बोहावत हे संगवारी हो। अउ आप मन देख सकत हो कितना विशाल अउ कितना बड़े हवे संगवारी हो। अउ आदमी मन, लोग बाग मन वहाँ फोटो खिंचाए बर अउ कहीं करे बर सब खड़े हे संगवारी हो। अउ आप मन देख सकत हो संगवारी हो कि कितना बड़े अउ विशाल हवे हे। त त जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आप मन देख सकत हो कि हमन डोंगा में चढ़ गे हावन। ए टूरा काकर सन गोठियाथे भगवान जाने, अउ वीडियो कॉल में सब ल देखात हावे। अउ साथ साथ हमर डोंगा वाले भैया ल भी देख ले संगवारी हो, कितना खुश हावे। हेलो कर दे भैया, जय राम, जय सीताराम। अउ आप मन आगे देख सको संगवारी हो कि हमन ह नदिया पार पहुंच गे हावे हन। अउ यहाँ आप मन देख सकत हो सुग्घर से नंदी महाराज अउ भोलेनाथ जी के मूर्ति विराजमान हावे हे, जे भोलेनाथ जी के मूर्ति के मुड़ी ले हमर गंगा मैया हर सुग्घर दर्शन देत हावे संगवारी हो। साइड में आप मन देख सकत हो ओकर पानी कैसे बोहात हावे संगवारी हो। अउ एकर तिरछुल ल त आप मन देखहू संगवारी हो तो डर्रा जहू एकदम से, लेकिन डर्राना नहीं है। आप मन नीचे जो देखो गंगा मैया संगवारी हो, ऊपर जस्ट दूसरा फ्लोर में आप मन ह काली मैया ला देखो। काली मैया की मूर्ति बहुत ही विकराल है और जबरदस्त है संगवारी हो। आप मन देखो ना तो एकदम डर्रा जाहू। ते तब हमन वापिस जाथन संगवारी हो, हमन डोंगा ल देखत हो, आप मन ए तरफ मुड़त हावे संगवारी हो। अउ यहाँ से हमन ह अभी वापसी के यह करबो, ज्यादा एक्सप्लोर तो नहीं कर पाहन, काहे समय के नजाकत ला समझते हुए हमन ला भी घर जल्दी जाना है संगवारी हो। अउ आप मन देख सकत हो कि हमन फिर नदी पार करके अपन घर के ओर प्रस्थान करबो। त आप मन ला अगर वीडियो पसंद आइस होही संगवारी हो, त एक लाइक, सब्सक्राइब अउ एक ठो कमेंट जरूर कर देना संगवारी हो, ताकि हमन, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आप मन देख सकत हो रात के 11 बज गे संगवारी हो, अउ मैं आप मन बर वीडियो एडिटिंग करत रहे हूँ। हालांकि उतना एडिटिंग स्किल तो नहीं है संगवारी हो, फिर भी आप मन बर मैं वीडियो लाए के कोशिश जरूर करथों। त कम से कम एक लाइक, सब्सक्राइब ला तो कर दे करो संगवारी हो, एकर से हमर मन के कम से कम अउ आगे वीडियो बनाए के जज्बा बने रथे संगवारी हो। अउ आप मन के एक लाइक he मोला कहीं आगे तक ले जा सकथे संगवारी हो। अगर आप मन के सपोर्ट नहीं रही तो फिर मोला वीडियो ला रोकना पड़ जाही संगवारी हो। अगर आप मन अइसने वीडियो देखना चाहत हो अउ कंटिन्यू मोर सन बने रहना चाहत हो तो एक ठो लाइक अउ सब्सक्राइब जरूर कर दे करो संगवारी हो। मैं ज़्यादा तो अउ कुछ नहीं कहते हुए यहीं पर जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय हिंद, जय भारत बोलूँ संगवारी हो। तब तक के लिए अगले वीडियो बर मोर वेट करहू, वीडियो में मोर बने रहो। जय छत्तीसगढ़।